अँधियार में पावेच दर्शन दे। अरे वाह छोटी, ते तो इंग्लिश में गाना गाथस रे। अउ तोर इंग्लिश बहुत अच्छा हे, हैं? वाह दीदी, ते अइसे कहाथस? अरे, मैं इंग्लिश मीडियम में एकदम टॉप करत रहूं। का बतावं मैं तोला, अपन पूरा क्लास में टॉप करत रहूं। अच्छा, कॉलेज तक में टॉप करे हूं। अरे वाह। बैगन। हाँ, फिर मैं जो कुछ तोला ट्रांसलेट करे ल कहूं, ते करके देबे? इतेक बढ़िया तोर इंग्लिश हे त। हाँ, हाँ, ले पूछ, जे पूछबे तेकर आंसर दूं मैं। ते काय समझत हस मोला? फेर मैं कभू घमंड नहीं करंव, एकरे कारण तुमन ला पता नहीं चलिस। मोर इंग्लिश बहुत अच्छा हे। मैं जो बोलहूं तेला इंग्लिश में बोल के देखबे। जे पूछबे तेकर आंसर दूं मैं। हव ले। हाँ, हाँ, ले पूछ। मोर देवरानी एक नंबर के चांडाल औरत हे। जब ले आए हे, ये मोर घर में मोर जिंदगी ला झंड करके रख दे हे। ले एला ट्रांसलेट कर। घुरा हस करना, हस करना।